कल्याचित कामः पूरे तच्छकेयम्मा शिखाबन्धनम् ॐ मानस्तोके तनये मान आयुभिमानो भो भूमानो अस्वे भूरिरिखः मानो वीरार्जनभामिनो वधीरेहाभिकमान्तः सादामितवाहवामहे स्वस्ति तिलकधारणाम् ॐ सुचक्षा अहमत्थिभियां भूया सद्गुं सुवच्चा मुखेन सुसुतकान्नाभियां भूया सम्मान अथ प्राणायामः ॐ वीरं कृष्णर्बीजकरमेधेध निदधे पदं समोढमस्यापाङ्कुशुरे स्वाहा ॐ भो ॐ भुवः ॐ स्वः ॐ महः ॐ जनः ॐ तपः ॐ सत्यम् ॐ आपज्योतिरसोमृतं ब्रह्मभूर्भुवस्वरो हस्तौ प्रक्षाल्य रक्षाविधानं वामहस्तेन गौरीसर्षपान् गृहीत्वा दक्षिणहस्तेन दिक्षो प्रक्षपेत् ॐ पूर्वे रक्षतु वराह आग्नेयं गरुडध्वजः दक्षिणे पद्मनाभस्तो नैऋत्यं मधुसूदनः पश्चिमे चैव गोविन्दो वायव्यां तु जनार्दनः उत्तरे श्रीपति रक्षे ईशान्ये तु महेश्वरः ऊर्ध्वं रक्षतु धाता वो यदोऽनन्तस्तरक्षतु एवं दशदिशो रक्षेत् वासुदेवो जनार्दनः रक्षाहीनं तु यस्थानं रक्षद्वीशो महादिदृक् यदत्र संस्थितं भूतं स्थानमाश्रित्य सर्वदा वामपादेन भूमिं त्रिवारं ताडयेत् उद्ग्रस्पर्शः हस्ते जलगन्धाक्षतपुष्पाणि गृहीत्वा मङ्गलमन्त्राणि पठेयुः ॐ द्यौः शान्तिरन्तरिक्षको शान्तिः पृथिवी शान्तिरापः शान्तिरोपधयः शान्तिः वनस्पतयः शान्तिर्विश्वे देवाः शान्तिर्ब्रह्म शान्तिः सर्वज्ञो